नाभिते सौभाग्यमस्तं मया पत्याद्यभाषिता। भगवती संतापसंधि महत्वाचन। बाबूजी, अइसे बदसूरत लड़की संग मैं बिहाव नइ करंव। ए तैं का कहत हस बेटा? अइसन झन बोल बेटा, नइ तो मैं बर्बाद हो जाहूं। नइ तो का, ये लड़की संग बिहाव करके मैं बर्बाद हो जाहूं? अगर तोला मोर बेटी संग बिहाव नइ करना रहिस, तो पहिलीच ले बता दे रहते। मैं तो तोर बाबूजी ला एकर बारे में सब कुछ आगूच ले बता दे रहेंव, एकर फोटो तक दे दे रहेंव मैं। लेकिन मोला जो फोटो दिखाए रहिस हे, वो ये लड़की के फोटो नइ रहिस हे। शेखर, अरे शेखर बेटा, पागल हो गेस का? अरे रंग रूप म का रखे हे? ओखर बाप के दौलत ला देख, ओखर दौलत ला। अउ फिर शादी के बाद म पूरा दौलत के मालिक तैं हो जाबे तैं। बाबूजी, दौलत के खातिर मैं अपन आप ला बर्बाद नइ कर सकंव। रुक जा, झन जा बेटा, झन जा। पूरा बिरादरी में मोर नाक कट जाही। मैं तोर हाथ जोड़त हों बेटा, मत जा। शेखर, ये का करत हस? भरे बराती के बीच में एक इज्जतदार आदमी के पगड़ी उछालत हस। का खराबी हे वो लड़की में? काबर बिहाव नइ करत हस? बल्लू, तैं मोला सदाचार के पाठ मत पढ़ा। अगर तोला लड़की ऊपर अतना मया आवत हे, त तैं कर ले शादी। चुप हो जा, सब ठीक हो जाही। अब कुछ ठीक नइ हो सके बेटा, अब कुछ ठीक नइ होय, सब कुछ बर्बाद हो गे हे। अब का होही मोर? कोन मोर बेटी संग बिहाव करही? ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, सर्व मंगलाय।